नखूनो खाक गलती न खुदा रहमत कुनंदा पाक था पाक वादा पाक तीनत खुदा रहमत कुनंदा पाक तीनत तीनत खुदा रहमत कुनंदा पाक तीनत तीनत खुदा साईं उन्हनि माण्हुनि ते वॾी रहमत करे थो जे अहिड़ो रस्तो वठनि था पंहिंजो खून मिटीअ में मिलाए जो पंहिंजे वतन जे आज़ादी जे लाइ मशल राह थी कमु अचे ऐं उहो सलो पोखींदा जंहिं सले पोखण सां क़ौमूं आईंदे ज़िंदा थियनि थियूं। हिते टोड़ी जी फाटक ते असांजे नौजवान मां केतिरा शहीद थिया ऐं केतिरा जेलनि में पिया अञा ताईं जेलनि में आहिनि। उन्हनि हिकिड़ो अहिड़ो मिसाल क़ाइमु कयो आहे जो बाइस फ़ख्र आहे। उन्हनि सिंध जे आज़ादी जे लाइ जो सलो पोखियो आहे पंहिंजे खून वारे सो इंशाअल्लाह आईंदे हली रंग लाईंदा।